पिछला भाग 18, 19, 20, 21 में रउआ पपोरी के अतीत के बारे में सुनले बानी। अब कहानी भाग 17 से आगे बढ़ी, जहां पपोरी आ सुबोध चुम्मा लेत रहले आ अचानक सुबोध ओकरा से दूर हो गए। अब आगे बढ़ल जाव सुबोध फिर से पपोरी से पूछ ले, अभी का कहले बाड़ू, लेकिन काहे आ तू इतना घबराहट काहे बाड़ू? सुबोध पपोरी तनी नजदीक पहुँच के कहलस। हमरा नजदीक आवे के जरूरत नइखे, सुबोध कहले। अरे हमार लड़का इतना डेरा के काहे? इहे कहत पपोरी उनका के गले लगा लेहलस। सुबोध ओकरा के धक्का देला। पपोरी के ई बात नीक ना लागल। ओ घड़ी अपमान के घूंट पी लेहली, बाकिर लोर पोछ के कहली, हम कबो ना सोचले रहनी कि इतना जल्दी घबरा जाई। तू एगो छोट लड़का हवो सुबोध। ए जवानी में कि बचपन में तोहार कवन दिक्कत बा? उहे हम मिस पपोरी तालुकदार से पूछल चाहत बानी, राउर कवन दिक्कत बा? सुबोध उनका के तिरस्कार से देखत कहले। सुबोध ओही पल उनका और ऐसे देखले जैसे उनकर इज्जत उनका जूता से कम होखे। पपोरी कहले, का फेर से होश उड़ गयल बाड़ू? अरे चुप रह, अभी 2 मिनट पहले राउर आँख ओ लोग के का भइल? उनकर रंग काहे बदल गई? रौरा अक्सर रोवेनी का हो रहल बा, जबले ई राज हमरा के भंवर निहन खींचत रही। हम कैसे होश में होखब? अरे उहे बा, हमरा आँख के बारे में पता नहीं खे, शायद हम यहाँ नहीं खी, पपोरी साफ साफ कहली। का सुबोध अचरज से कहले, हा जवन कुछ रौरा अभी सुनले बानी। पपोरी कहले, तब हम केकरा से बात करत बानी? सुबोध कहले, शायद कवनो परछाई से, पपोरी कहले। सुबोध उर्फ साइंटिफिक 2 मिनट ले इस सुन के स्तब्ध रह गईलन। निश्चल खड़ा होके कुछ सोचत रहले आ फेर बोलत रहले, नीमन एगो बड़का विद्वान पपोरी जी, गोड़ ठीक हो गयल बा, अब हम जाइब, सुबोध कहले। जैसे ही सुबोध जाए खातिर पलटले, वो आपन गोड़ आगे बढ़ा दिले। पपोरी दौड़त दौड़त आके ओकरा के कस के गले लगा लेहलस। प्लीज मत जा सुबोध, हम त अकेला बानी, प्लीज, पपोरी भावुक दिल से कहलस। सुबोध ओकरा हाथ के चपेट से मुक्त होके ओकरा और मुंह करे खातिर पलट गईले। सुबोध ओकरा के हाथ से तनी उठावत कहलस, बेहतर ई त अकेले मर जा, एकरा बाद सुबोध ओकरा के छोड़े लगले। पपोरी चिल्ला के ओकरा के रोक के जोर से बोललस, सुबोध बरा खाने बरा वास, गोई की एक उदास। तू ऊपर चल गईनी ना? तू वापस आके ओकरा लगे पहुँच के कहले, हाँ तू गल रहले आई का रहे जवन तू अभी कहले रहलू, का मतलब होला? हाँ हम जानत बानी, पपोरी कहलस। तब सीधे बताई, सुबोध कहले। एकर मतलब कुंडली जवना में यक्षिनी निवास करेली। 12 वास के मतलब 12 जगह बा, लेकिन एक दुखद मतलब मौत के घर होखल। ऊपर से 12 गो खाना मिले। ई 12 गो शवदाह गृह से जुड़ल बा, जिंदा तक 11 गो शवदाह गृह बा, आखिरी शवदाह गृह महान शवदाह गृह ह, जवन मौत ह। सुबोध जैसे ही ओ 12 गो खदान के हकीकत सुनलस, उनकर दादी भीतर मर गईली के एगो डिब्बा में डाल देहलस। ओ आइटम के छुवत वो मेंटल एगो सुनसान कब्रिस्तान में पहुंच जाले, जहां वो लोग लंगदीन से मिलेला, लेकिन वो पूरा तरह से समझ गईले, वो अपना पक्का ना रहले। लेकिन ये कुंडली के बनवले बा? सुबोध उलझल आँखी से पूछ ले। आ ऊ घंटी जवन दुनिया के 8वां अजूबा से कम नहीं थे।
और तीसरा मंजिल पर कुछ औरी बा जवना के हमरा मालूम नइखे पपोरी, सुबोध फेरू पूछले। हाँ कुछ और बा, बाकिर पहिले रौरा वादा करी कि लालच का चलते ई सब कबो केहू से ना बांटब। कसम से तोहरा पपोरी। अब जल्दी से बता, जिज्ञासु सुबोध उहाँ बिछौना पर बैठ के कहलस। पपोरी भी उहाँ उनका साथे बैठल रहे। पपोरी सुबोध के आँख में देखत कहलस। त सुनी सुबोध यक्षिणी के आतंक जब बहुत बढ़ गई रहे त सबके मालूम बा कि दीवान साहब यानी हमार बाबूजी उनका के हवेली में बंद कर देले रहे। लेकिन अधिकांश लोग के इन नइखे मालूम कि एकरा में एगो पुजारी थॉमस मापोदर उनकर मदद कैले रहले। कुछ आकाशीय गुप्त चर्च जवन एह दुनिया में गुप्त रखल जाला काहे कि उ शैतान आ ओकर दुनिया के नाश कर देला। अब जवन रउवा सुनने बानी कलाचक्र एक कुंडली से जुड़ल पूरा ब्रह्मांड में फैलल बा। खदान में एकर 12 स्तर दर स्तर बा एगो विराम भा अंत में मूल प्रकृति। अगर रौरा सचू मयों पवित्रो जाए के बाद त पहले अपना से पूछी सुबोध का राउर सूक्ष्म नस एकरा खातिर तैयार बा। लेकिन चिंता मत करी, हम रौरा के तैयार कर देव। पूरी भले हम कर सकीलेटी करब, कवनो बात नइखे। बाकिर हम अतना करब कि तू बाकी मधुमक्खी से अधिका ताकतवर रहे। आई कुंडली के बनवले बा। अरे प्लीज पपोरी, अब मत कह कि उ हमनी के दुनिया के ना रहले। सुबोध कहले। हाँ उ हमनी के दुनिया के ना रहले। उ कुंडली आकाशी दर्जी बनवले रहले। पपोरी कहले। पहले एगो पुजारी, अभी दर्जी जे हमनी के दुनिया के ना रहले। तुम्हें क्या मैं लल्लू लगता हूँ? पपोरी तालुकदार जे बिना कवनो ठोस तर्क के तोहार ही सपना के भूमि के बात पर विश्वास करी। सुबोध कहले। सुबोध आगे बढ़त बा। ठीक बा, छोड़ बताई कि तू हमरा के कैसे तैयार करा का चाहत बाड़ू की हम करी। हमरा ब्रेक डांस बिल्कुल नइखे मालूम। सुबोध कहले। यौन संभोग के काम? पपोरी कहले। का तू हमरा के संभोग खातिर तैयार करा का आजू होश में बाड़ू? सुबोध अपना आदमी पर हावी होके कहले। हाँ हम बानी। सेक्स तक खाली उहाँ के मंजिल तक पहुंचाई सुबोध। यह कह के पपोरी सुबोध के तनी नजदीक आके उनका के प्रणाम करके बिछौना पर लेटवा देहलस। ओकरा ऊपर आके पूरा देह ठीक से तान के कहली। अब रौरा का लागत बा, एकदम सच्चाई कहल जाव तक कुछ ना आ तू हमरा से उठ। सुबोध कहलस। कुछ हो गल होई? पपोरी फेरू से पूछलस। यार तू हमरा के जबरदस्ती करत बाड़ू। सुबोध कहले। काहे? पपोरी कहले कि हमरा तोहरा के गारी देबे के चाही। सुबोध कहले। ठीक बा, का पूछनी के रौरा खिसिया रहल बानी। सब लइका अइसन करेले। पपोरी कहले। हम और लइकन में से ना हई। पपोरी कहलस। अच्छा, केतना बेर हस्तमैथुन करेनी? 1 महीना में भइल भा। 1 हफ्ता में? पपोरी तिरस्कार से देखत पूछली। चुप रह खूनी बेवकूफ। सुबोध बिछौना पर बैठत कहले। अरे अगर रौरा लगे नइखे तह पर इतना काम करे के का फायदा? सेक्स हस्तमैथुन मत करी तब रौआ कैसे स्वस्थ बानी? का रौरो कवनो दूसरा दुनिया के हव? पपोरी कहलस। देख हम त अब बहुत दिन से ई बकवास सुनत बानी। स्वस्थ कैसे रहेब? सुबोध कहले। काहे कि हम बानी। कहलस पपोरी। का तू? सुबोध कहलस। हाँ हम सेक्स जरूर करेनी। पपोरी कहली। मतलब तू कुंवारी नहीं खू? तोहरा बारे में कवन सपना देखले रहनी? केहू हमरा खातिर आयातित जहर ले आवे।
ई सब सुनला के बाद अब स्थानीय हम जहर से भी ना मर पाए। सुबोध बहुत निराश होके कहलस, कवन सपना बनवले रहलू, हमरा साथे जश्न मनाइब का। पपोरी मंद मुस्कान से कहलस, ना हम तोहरा साथे डंडिया करब। सुबोध कहले औरी निराश हो गईल। पपोरी उनकर मिजाज पढ़ के कहलस, अतना निराश मत होक, हम त अभियो कुंवारी बानी। आ हम कैजुअल सेक्स के बात नहीं करत, एगो सेक्स की। बोलत बोलत वो रुक गईली। कुछ देर सोचला के बाद वो कहली, अब हम तोहरा के कैसे समझाई। वो कहले कि का आपके कहे के मतलब रहे कि उस सेक्स जवन की दुनिया के नहीं के। सुबोध कहले, हाँ उहे। पपोरी कहले। सुबोध फेरू हाथ जोड़ के बोले, अच्छा मैडम हुड असी चलते हंगे। या तोहार वैज्ञानिक माई बाबूजी 24 घंटा तोहरा पर सवारी करेले। पपोरी तनी चिढ़ के कहलस, अब हमार माई बाबूजी बीच में कहाँ आ गईले। सुबोध कहले, ठीक ओस ही जैसे तू आइल बाड़ू रौरा ई भौतिक शरीर खाली उनुका से मिलल बाना, सेक्स कैले हुई है। फिर ओहो अभी मत कह कि तोहार माई सेब खैले रहली आ तब तोहार जन्म भई। पपोरी चिढ़ावत कहलस, आ सुन, अब नाराज मत होके ध्यान से सुन। हर युग भा जीवन चक्र में पुरुष वीर्य के एगो श्रेणी होला जवन अन्हार यानी काली के एह युग में पूरा तरह से कम हो गईल बा। एही से पहले के जमाना के लोग बहुत शक्ति अवुरी वैभव से संपन्न रहले। उनका में अधिका ध्यान करे के क्षमता रहे। आ ओमे से बहुते कुछ औरी रहे। एकरा पीछे उनकर वीर्य रहे जवन बहुत उच्च गुणवत्ता के रहे। एकर अभ्यास से वो अमृत बनावत रहले। लेकिन आज के समय में काम के बोखार 24 घंटा तक यह नश्वर शरीर में करिया सांप निहन फुसफुसात रहेला। कुछ लोग के बिना मेहरारू के देखले आ आंख बंद कैले नींद तक ना आवेला। पपोरी कहली, हा साकेत ऐसन बा। सुबोध कहले, हाँ आ ई वीर्य हमनी के पूरा जेनेटिक कोडिंग ह काहे से कि वास्तव में वीर्य ए दुनिया में ना बनल होला। ई एगो दिव्य रसायन हवे जे खोपड़ी के गुहा में ब्रह्मांड के ब्रह्मांडीय ऊर्जा के जमीनी रूप हवे। ई बहुत बड़ बात है जवना पर तंत्र काम करेला। पपोरी कहले, त हम इस सब से का करी। आश्रम से आश्रम बापू के युवाधन सुरक्षा किताब खरीद के पढ़ी। सुबोध कहले, कोई ना उठाई खुद के ई कोडिंग बदलल ना जा सकेला। हर योनि एह योनि से जुड़ल बा। असल में खाली योनि ना काहे कि ई एगो कोडिंग है जवन चक्र के माध्यम से हमनी के शरीर में बा। अवुरी ई चक्र भी हमनी के भौतिक शरीर में ना। ई शरीर एगो छोट ब्रह्मांड हा। एही से ई अनंत बा जवना के आम बोलचाल में सेक्स कहल जाला। अगर एकर कोडिंग आपके दिमाग से हटा दिहल गईल बा त आप आपन चोटी सुख के खुद तय नहीं कर सकत। सेक्स अवुरी ध्यान एके सिक्का के दुगो पक्ष हा। शारीरिक संबंध बनावे के काम होखेला। काश रौरा सभे के रहित आखिरी विस्फोट से निर्विकल्प पैदा हो जाला। भले कुछ समय खातिर देखल आ दृष्टा दोनों सही समय पर एक हो जा। जान के एक हो जाला। ना त मेहरारू के उद्धार होला ना मरद के। निर्विकल्प अवस्था ई लिंग के शिखर हा जवन समाधि के बराबर होला। काम सबसे व्यापक होला आ काम सबसे बढ़िया होला। काहे कि एकरा में परिवर्तन के गुण बा। पपोरी कहलस। सुबोध कुछ देर उनकर बात सुन के कहले, का यह चोटी हा? हाँ, लेकिन जवना चोटी के हम छुवत बानी उ एकर जड़ हा। दुनिया के स्वाद उनका सोझा फीका पड़ गईल बा। आ उ सब सांसारिक चरम सीमा उ हो सकेले। हम एगो अलग आयाम के सेक्स के बात करतानी।
तब ना तरौरा ओहिजा बाचब ना हम की कोडिंग, लेकिन चली बात खत्म कर देहल जा। हमार मतलब तांत्रिक सेक्स से रहे। हम तांत्रिक सेक्स करेनी आ हम रौरा से यह कहत रहनी, पपोरी कहले। अरे मतलब तू तक तांत्रिक हव, सुबोध कहले। नहीं कह सकत बानी की बात बताइब का, पपोरी कहले। माने, सुबोध कहले। अरे तू इतना सवाल पूछत बाड़ू, लयका निहन सोची। ई नाभि चक्र तक काम करेला। जवना के द्वैत चाहे द्वैत प्रकृति कहल जाला। एकरा ऊपर कवनो द्वैत नइखे, उहो ना, लेकिन ही एगो अलग द्वैत ह जवन बा के दिव्य कहल जाला। पपोरी कहले। बस मिस तालुकदार, हम मोक्ष पा लेले बानी, सुबोध हाथ बढ़ावत कहले। ना, लेकिन होई आ रउवा ऐसन विश्वास ना करब, पपोरी कहलस। आ ओकरा बाद पपोरी उठ के दरवाजा बंद कर देहलस। तू दरवाजा काहे ताला लगावत बाड़ू, सुबोध हल्का डर से कहलस। रौरा के उद्धार ले आवे खातिर, पपोरी कहले। ये बात कहते पपोरी के नजर फेर से बदल गई। सुबोध के माथे के बीच छू ले। छूते ही सुबोध पूरा तरह से मर गई। आगे जारी बा का तालुकदार तांत्रिक हा का उहो शरद निहन बलिदान ना होई।